सरकार के 4 साल के कार्यकाल पूरा होए म पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह सरकार ऊपर बोलिस हमला। डॉक्टर रमन कहिस, 4 साल छत्तीसगढ़ म लूट, हत्या, चोरी अउ बदनामी ले रहिस भरे। ये सरकार के कार्यकाल म खूब होइस बदनामी। छत्तीसगढ़ बोर्ड परीक्षा मन के तारीख के करे गइस ऐलान। बोर्ड द्वारा जारी तारीख के मुताबिक 1 मार्च ले 12वीं अउ 2 मार्च ले 10वीं के परीक्षा करे जाही आयोजित। बिहनिया 9 बजे ले मंझनिया 12 बज के 15 मिनट तक दिए गए हे समय। ओडिशा म नक्सल संगठन म काम करत दू महिला नक्सली मन छत्तीसगढ़ पुलिस के आघू करिस सरेंडर। सरेंडर करे के कारण बताइन सरकार के योजना अउ आदिवासी मन बर करे जावत काम। दूनों महिला दंतेवाड़ा पहुंच के करिस सरेंडर। रायपुर म लोगन के जबरन अश्लील वीडियो बना के ब्लैकमेल करइया गिरोह के आधा दर्जन सदस्य ल पुलिस करिस गिरफ्तार। आरोपी म एक महिला के संग एक न्यूज चैनल के कोऑर्डिनेटर अउ कैमरामैन भी हे शामिल। संजय नगर झंडा चौक निवासी प्रार्थी ह टिकरापारा थाना म रिपोर्ट कराए रहिस दर्ज। बिलासपुर मंगला दीनदयाल कॉलोनी स्थित डेयरी संचालक अपन कर्मचारी ला गांव ले जबरन उठा के मारपीट कर उतारिस मौत के घाट। काम म नइ आए ले पतिराम यादव के करिस हत्या। आरोपी निखिल कश्यप अउ महेंद्र सिंह ला सकरी पुलिस करिस गिरफ्तार। नौकरी लगवाए के नांव म लोगन ले करोड़ों रुपया के ठगी करइया आरोपी ला दुर्ग पुलिस करिस गिरफ्तार। छावनी थाना म एक महिला शिकायत कराए रहिस दर्ज। कानपुर निवासी अंकित अउ कोरबा निवासी नूतन सिंह ह मिलके करे रहिस ठगी। कोरबा के कटघोरा बिलासपुर मार्ग म दू ट्रक के बीच आमने-सामने भिड़ंत म एक ट्रक ड्राइवर के मौका म होइस मौत। दुर्घटना के बाद दूसरा ट्रक चालक होइस फरार। सूचना मिले म कटघोरा थाना पुलिस घंटों मशक्कत के बाद ट्रक म फंसे मृत ड्राइवर के शव ल निकालिस बाहिर। कोंडागांव के अनंतपुर थाना क्षेत्र म पुलिस ह नाबालिग के संग छेड़छाड़ करइया आरोपी ल करिस गिरफ्तार। नाबालिग ह स्कूल ले अपन घर जात रहिस, ओही दौरान आरोपी बजरंग नेताम ह पीड़िता के रस्ता रोक पइसा के लालच दे के जंगल म दुष्कर्म करे के करत रहिस कोशिश। अउ बिलासपुर के रतनपुर थाना इलाका म तेज रफ्तार ट्रैक्टर के चपेट म आए ले बाइक सवार युवक के होइस मौत। वीरेंद्र गंधर्व रतनपुर थाना क्षेत्र के लिम्हा के रहिस रहइया। गांव ले कुछ दूर कोरबी हरदीपारा तीर होइस घटना। ट्रैक्टर ल जब्त कर मामला के जांच म जुटिस रतनपुर पुलिस।